खिबरो जे ॻोठ बेगन हिंगोरजो में बरसात मुतासिरनि जे इलाज लाइ मुफ़्त मेडिकल कैंप लगाई वई। बरखा एड यूके ऐं फेज़ वेलफेयर एड यूके जे गॾियल तावन सां लगायल कैंप में सवे मरीज़नि खे माहिर डॉक्टर भगवान दास ऐं लेडी डॉक्टर जमुना समेत ॿियनि डॉक्टर्स ऐं डॉक्टरियाणियुनि मरीज़नि जो चेकअप करे तपासे खेनि मुफ़्त में दवाऊं ॾिनियूं। जॾहिं त कैंप ते इलाज लाइ पहुतल औरतुनि मर्दनि ऐं ॿारनि जो इलाज कंदड़ डॉक्टर्स सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त हिते पहुतल अक्सर मरीज़ मर्दनि औरतुनि ऐं ॿारनि में ग़िज़ाई खोट समेत मलेरिया बुखार ऐं चमड़ी जूं बीमारियूं आम आहिनि। हिननि जो त एमरजेंसी जी बुनियाद ते अहिड़े क़िस्म जूं मेडिकल कैंप्स लगाए ॿोॾ मुतासिरनि जी बीमारियुनि ते कंट्रोल करे सघिजे थो। जॾहिं त कैंप ते पहुतल समूरनि ॿोॾ मुतासिर माण्हुनि खे खाधो खारायो वियो। ही तमामु सुठो क़दम आहे ऐं जेको अॼु जो पंहिंजो ॾिसो माहौल आलूदगी एतिरी वधी वई आहे, पाणी आहिनि ख़राबु पाणीअ जे करे डायरिया जा केस, स्किन जा केस, स्किन इन्फेक्शन जा केस तमामु घणा ज़ाहिर थिया आहिनि। ऐं ग़रीब माण्हू आहिनि, मेडिसिन्स अॼुकल्ह एतिरियूं महांगियूं थी आहिनि जो अफोर्ड करे कोन था सघनि। इस्पतालनि जे वञण खां बि लाराईंदा वीचारा ग़रीब माण्हू, पैसो न वञे करे। उन लाइ अहिड़ियूं कैंपूं लॻणु लाज़मी आहिनि ऐं तमामु सुठो क़दम आहे जो अहिड़ियूं कैंपूं हिते लॻायूं वियूं आहिनि। ऐं हिते मल्टीनेशनल कंपनीज़ जूं मेडिसिन्स रखियूं वियूं आहिनि जिन मां तमामु घणो फ़ाइदो रसियो आहे ग़रीब माण्हुनि खे। जेका मेडिसिन प्रोवाइड थियल आहे हिते उहा तमामु सुठी मेडिसिन आहे। जेका डायरिया ऐं स्किन जा केस तमामु घणा निकिता आहिनि, कुझु केस मलेरिया जा बि आहिनि हिते, पर उन लाइ बि जेका मेडिसिन आहे उहा असां लिखी वई आहे। पर टेस्ट जो हिते हूंदा आहे, टेस्ट जो सहूलियत कोन रखी वई आहे। उन करे किथे किथे कुझु पेशेंट्स खे इन्वेस्टिगेशन जी नीड आहे, उन्हनि खे असां अॻियां रेफर करण जो चऊं पिया। अॻियां सिविल अस्पताल में वञी मेडिसिन जेको आहे उते टेस्टूं कराईंदो, अॻियां पोइ मेडिसिन ॾींदासीं। असां वरी इन्हनि खे ज़रूरत आहे माण्हू आवाम खे, ठीकु आहे न, वॾी सहूलियत आहे। घर वेठे दवाऊं इन्हनि खे मिलंदियूं, घर वेठे डॉक्टर ॾिसी था वञनि, ठीकु आहे न। इन खां वधीक कहिड़ी सहूलियत हूंदी। ऐं चमड़ी जी बीमारियुनि जो इलाजु थिए पियो, ज़ुकाम जो, मलेरिया जो, ठीकु आहे न, ऐं मले जो इलाजु हर अवेलेबिलिटी आहे, उनजी दवा गोरी बि अवेलेबल आहे। ऐं त मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो ही तमामु बहितरीनु इनिशिएटिव आहे बरखा एड ऐं फेज़ वेलफेयर यूके जो, जेको कंटिन्यूसली खिपरो शहर जे जेके फ्लड इफेक्टेड एरियाज़ में उन में तक़रीबन ही ॿियो चक्कर कैंप इंस्टॉल कनि पिया, जंहिंमें असां मोस्टली जेके उहे पेशेंट अचनि पिया जेके माना इहे कंडीशन्स ख़ासि करे मलेरिया आहे या ज़ख़म वग़ैरह आहे या स्किन जा मसइला आहिनि या पाणी जे करे डायरिया वग़ैरह मोशन थिए पियो, त ही तमामु हिकु बहितरीनु इनिशिएटिव आहे। ॾिसो त हिन हालात में माण्हू वीचारा तमामु संगीन हालत में, हुननि वटि एतिरो पैसो एक्सपेंस कोन्हे जेको किरायो ख़र्च करे कंहिं हॉस्पिटल ते पहुचनि, उते बि हालात ख़राबु लॻनि पिया। इहो हिकिड़ो बहितरीनु इनिशिएटिव आहे, सुठो हिकिड़ो प्रोग्राम आहे। ऐं त चवंदो अहिड़ा मुख़्तलिफ़ जेके कैंप मेडिकल कैंप खणणु खपनि जंहिंमें वधि में वधि जेके आहिनि से ॿोॾ मुतासिरनि मां फ़ाइदो खणनि ऐं अहिड़ा के जेके आहिनि से अमवात जा मसइला अचनि। ख़ासि करे खिपरो शहर में असां अहिड़ा अमवात जेको मलेरिया जे करे कुझु डेथ थिया आहिनि, जंहिंमें ख़ासि करे ॿारनि ते, उन लाइ हिते असां ख़ासि करे जेके मलेरिया एंटी मलेरिया कुझु मेडिसिन सुठी अरेंज कई आहे। सो ऐं चवां मुंहिंजे ख़्याल में त तमामु हिननि माण्हुनि खे सुठो बेनिफिट थींदो। अल्हम्दुलिल्लाह असां शुक्रगुज़ार आहियूं पंहिंजे इदारनि जा, बरखा एड यूके ऐं फेज़ वेलफेयर एड यूके जा ऐं डोनर्स हज़ारात जा। तव्हां ॾिसो त सिंध में तमामु हालत ख़राबु आहिनि, जेको सो माण्हुनि खे बीमारियूं थी वियूं आहिनि काफ़ी तरह। कई माण्हू त बुख जी वजह सां मरी रहिया आहिनि हिते। बाक़ी सिविल अस्पताल या ॿिया को अहिड़ो इदारनि में को सही नमूने उन्हनि जो इलाजु नथो थी सघे। सो असांजी कोशिशि इहा आहे मल्टीनेशनल जेके सो दवायूं आहिनि कंपनियुनि जूं असां वटि ऐं स्पेशल डॉक्टरनि जंहिंमें जेको ॿारनि जो डॉक्टर आहे ऐं जेको जनरल फिज़िशियन आहे ऐं लेडीज़ डॉक्टरियाणियूं आहिनि। असां हीअ जेका 2 रिक्शा किराया आहिनि रेंट ते, जेके पेशेंट 1 खां 2 किलोमीटर परे खां खणी पिया अचनि, जंहिं माण्हुनि वटि किरायो न आहे उहे हिते अची करे फ़ाइदो हासिलु करे रहिया आहिनि। सो असां शुक्रगुज़ार आहियूं बरखा एड यूके ऐं फेज़ वेलफेयर एड यूके। साईं ही बहितरीनु कैंप आहे बरखा एड जी तरफ़ सां। असां हींअर पाण मरीज़ थी आया आहियूं, हिते दवाऊं बहितरीनु नमूने मिलनि पियूं ऐं जेका असांखे शहर में दवाऊं कोन पियूं मिलनि, हिते माना बहितरीनु दवाऊं असांखे माना बहितरीनु दवाऊं मिलियूं आहिनि ऐं असां हिते दवाऊं वरितियूं बि आहिनि। पर मरीज़ काफ़ी बि आया आहिनि हिते। असां बरखा एड जा शुक्रगुज़ार आहियूं त आईंदा अहिड़े क़िस्म जूं कैंपूं लॻंदियूं रहनि त मरीज़नि खे फ़ाइदो थींदो। गरीब मिसकिन माण्हू जेके मींहं मुतासिर आहिनि, तव्हां पाण ॾिसो पिया गुज़िरियल 2 महीननि खां रोड रस्तनि ते वेठल आहिनि, मथां वारे इलाइक़नि ते वेठल आहिनि, उनजा घर ॿुॾी विया आहिनि। उहे माण्हू ग़रीब जेके रोड किनारनि ते वेठल आहिनि, उनजो सुठे नमूने इलाजु न पियो थी सघे, उन वटि ख़र्च न आहे, शहरनि ताईं उनजी रसाई न आहे। उन्हनि जे लाइ जेको क़दम खयो आहे बरखा एड ऐं फेज़ वेलफेयर यूके पारां, जेका हिते फ्री
मेडिकल कैंप लॻाई वई आहे। इन में बहितर नमूने डॉक्टर ऐं डॉक्टरियाणियूं चेकअप करे सुठियुनि कंपनियुनि जूं उन्हनि मरीज़नि खे ॿारनि खे औरतुनि खे दवाऊं ॾेई रहिया आहिनि। असां उनजा तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियूं। सुठे नमूने हुननि खे इज़त सां हिते विहारे खाधो पीअणु खारायो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।